अमक नना। तो ख़न्नन मिंख़ा ओंगोन, ख़न्नन मिंख़ा और ध्यान चिआ। एंग्है कत्थन ध्यान चिआ और धर्मेस सिन आह्वान नना भितरे मन ती, भितरे विचार ती कि एम इन्ना दव नलख नना गे इसन जुटुरका रअदम। हे धर्मेस, हे चाला आयो, हे सिरासिता, एम्है जिंदगी नू दव लेखा, दव लेखा, दव लेखा मना नेका। और एंग्है ओन्ना मोख़ना दव लेखा मना नेका। ई सौंसे राजी नू नीनिम हुरमिन ती कोहा सर्वशक्तिमान रअदय। नीनिम ख़ेख़ेल, बीड़ी, बीनको, मन्ने, मास, सन्नी, कोहा जिया जंतुन नीनिम कमचकय। हे सत धर्मे, हे सत धर्मे, हे आदिशक्ति, हे आदिशक्ति, हे सिरासिता, हे सिरासिता पूर्वजर, एम्है मइय्याँ किरपा ननके और इन्ना जो बिल्ली दगना गही इन्ना ई पद्दा नू जतरा टोंका नू जो झंडा गाड़ी मंजा इस्तेकली नीन धर्मे किरपा ननके, दुआ चिके और होरमर गही सोचन विचारन ओन्ना मोख़ना रहन सहन बिल्कुल पवित्र, पवित्र और शुद्ध ननके। जय धर्मेस, जय धर्मेस, जय चाला आयो, जय चाला आयो, जय सिरासिता, जय सिरासिता, जय धरती आयो, जय धरती आयो, जय धरती आयो। एन इन्ना आयो गही नामे होआ गे बरचकादम। हे आयो, नीन हुरमिन कमचकी, एंगन हूँ, परिवारेरिन हूँ, होरमारिन नीनिम कमचकी। एंग्है जिया नू हमेशा सुख, शांति, प्रेम चिके और दुआ चिके। ई पद्दा नू हुरमी तरा निंग्है एक मन्ना चाही, चाहे आलर, चाहे शैतानर, नेकिम भी ई धर्म गही प्रति दव मल सोचू आलारिन सोच चिके और निंग्है सत डहरे ओन्दरके। नीनिम सत, सत हिकदय। जय धर्मेस, जय सरना, जय चाला। ख़न्नन मिंख़ा और शांत मना केला और भितरे नीम महसूस नना कि इन्ना ई जतरा टोंका नू चाला आयो बरचा, प्रतिमा मया गही जिया नू और अदी साथे जो सहयोगी रअनर आर गही माध्यम से नाम जुटुरकत, तो आर गही मानसिक स्थिति बहुत मजबूत मन्ना चाहिए। अगुवाई ननू आलर गही जिया नू दुख बरी, तकलीफ बरी, समस्या बरी, आ समस्यान एकासे झेलना चाहिए, इन्ना कत्था मनो। तो भितरे भितरे सोचा कि एंग्है भितरे पवित्र मना लक्कदन, एंग्है जिया कया शुद्ध मना लक्की रई, और ई शुद्ध पूरा संसार नू, पूरा देश नू, पूरा समाज नू ओन्टा ऊर्जा गही काम ननो और इत्तु प्रेरित मनर की ना ई आसपास मदई पद्दा, ता पहान, पनभरा, महतो और होरमर अगुवाई नना और ई बहिन गही साथ चिआ। अगर इन्ना नाम चाला टोंका नू मल बरओत, चालन महत मा चिओत, या अगर चालन मल बरदर, तो एन्ने लेखा ओन्टा के अड्डा कमआ और बिनती नना, धर्मेस गने दव दव कछनखरआ और बहुत सारे समस्या बरई, आ समस्या निपटारा नना गे उन्दुल ओक्का। तो एन आगे कत्था तेंगना ती पहले सोचोन की और बओन की ओन्टा पद्दा नू दव लेखा संदेश और दव लेखा ऊर्जा ख़क्खरआ गे भजन ननोत होरमत मिलरअर की। इसन पद्दा, आ पद्दा, ई पद्दा मल्ला, नाम ओन्टा आलत हिकदत और ओन्टा संगम झूम के अन्ने मिंकर के मस्त, स्वस्थ और व्यस्त मनर के इन्ना सही समय नू सही उपयोग ननोत और समाजन कोड़ना गे चिहुट ननोत। ताकि भजन सुनन नमे। जय धर्मेस। अति सुंदर।